ओ लग्गी, मैं नेम्हा सेक्का। नमस्कार, मैं नेम्हा सेक्का। आज मैं आप लोगों को टोटो के नज़दीक मोकरो गांव, जो गुमला जिला में पड़ता है, वहाँ पर लिए चलता हूँ। टोटो से महज 10-12 किलोमीटर दूर हम उबड़ खाबड़ रास्ते से होकर मोकरो गांव पहुँचे। यह गांव जिला गुमला से लगभग 20-25 किलोमीटर की दूरी पर है। गांव में उरांव लोगों की बहुलता है, परंतु छिटपुट लोहार और अन्य जाति के लोग भी रहते हैं। यह कृषि प्रधान गांव है। नौकरी में केवल तीन चार लोग हैं। गुजारा करने के लिए मेहनत मजदूरी भी करते हैं। उरांव समुदाय में सरना ईसाई दोनों धर्म मानने वाले लोग एक साथ गांव में रहते हैं। शादी विवाह और अन्य कार्यक्रमों और कार्यों में सब हाथ बटाते हैं। बच्चों की पढ़ाई टोटो में होता है। हाई स्कूल और कॉलेज की पढ़ाई गुमला में करते हैं। पक्की सड़कें, स्कूल, चिकित्सा सुविधा और दुकानें गांव में नहीं है, इसलिए ग्रामीणों को अक्सर टोटो या गुमला का रुख करना पड़ता है। आइए विस्तार से गांव के बारे में जानते हैं। एंग्है नामे हिके मेंजा सेक्का और एंग्है पद्दा मोकरो हिके। इसन परिवार रई और सरना धरम वाला भी रअनर। और इसन दो चार परिवार लोहरा। बाकी बाद दो चार परिवार एन्दरा बाचके? मने लोहरा। लोहरा। अच्छा, मने नन कुँड़ुख़र रअनर। हाँ, जैसे लोहरर मा बहुत जे फार पजाबअनर आर। हाँ। आर रअनर। ओतने मा इसन इस समाज नू रअदम अक्कुन। और इसन मोकरो पद्दा नू एम्है एदे अक्कुन गे इसन थोड़े सा जमा ठीकेम रई। और इसन एकता पद्दा हूँ रई। जमा ओन्टा नू जे भी बेंजा कंजी या जे भी कुछ मनी, और जमा साथेम कारबार हूँ मनी। आजे ही जो काम धाम आजो रई तो दोनों समाज एकता नू काम मनते रई। और इसन एम्है हेद्दे तो एतनेम इसन गुमला हेद्दे मंजा अंगे होरमर जे कुछ भी रअनर काम धाम या जो रोजी रोजगार गे गुमला तरम गुट्ठी कानर और पढ़ाल लिखाल तो खैर औंदा बग्गे मल्लर। और नुकरी चाकरी हूँ इसन नहीं के बराबर दो चार परिवार लेखे रअनर। और दो चार परिवार रअनर आर हूँ इसन मतलब नुकरी नन्नर आर बहरेम एड़पा कमताचका रअनर। अच्छा, इसन नीन बाचकय कि दो किसिम ही रअदम, सरना और ईसाई। मिशन बाचकय बा? हाँ। तो सरना और ईसाई इसन इन्द्रिम भी बेंजा काजी मनी, चाहे इन्द्रिम परब तिहार मनी, तो आपस नू एक दूसरा नू ओकदर इलदर? हाँ, ओकदम इलदर। मने एकअम किसिम की जो कुछ भी नलख, मतलब जे बेंजा पाही नू नलख मनी मला, तो हाँ। टियो पार्टी तरह हूँ नलख मनी। मने ओकना इलना पूरा मनी बा। मनी, हाँ। हाँ। अक्कुन एकासे कि इसन नाम अखड़ा नू अक्कुन इजकर रअदत। तो ई अखड़ा गुसन इदा लाइट गुट्ठी रई, सोलर लाइट गुट्ठी, हाँ। तो काफी मने ईद गा कोई ओन्टालस भी प्रयास मल्ली होते, नीम पद्दा तर हाँ, पद्दा। मीटिंग गुट्ठी उक्कर होते। हाँ, ईद मीटिंग गुट्ठी ओक्तारा ही हूँ बात मला, ईद सीधे मने मुखिया ही तरती संपर्क पड़ारा और जे चमरा लिंडस तरती ही तंग्है तरती हर पद्दा पंचायत ही स्तर नू एका एका पद्दा नू इच्छा चाहचर, अन्नेम लेखे इदिन चिच्चका। तो ई जे भी नीम मुखियार गुट्ठी गुसन केरकर, तो अदी ती पहले गा इन्द्रिम बैसकी मीटिंग गुट्ठी गा उक्कर आन? हाँ, औंदा गा एंगा गे जानकारी मल्ला, शायद उक्का चर ही, लेकिन बात, पहले दी ही सोलर ही मीटिंग तो मंजकी चाहन, इसन ग्राम सभा हूँ चल रई, लेकिन औंदा एंग्है जानकारी मल्ला। तो ये जे मीटिंग ओक्कदर नीम, अइय्या जम्मे पद्दा तरा ओक्कदर? मला, खाली मोकरो पद्दा ता ही ग्राम सभा मीटिंग, ग्राम सभा मीटिंग तो पूरा तीनों टोली, हुड़कू टोली, मोकरो। मला एंग्है बअना की मतलब ईद रई कि मोकरो पद्दा नू जे मिशन रअदर, चाहे सरना रअदर, चाहे लोहरा रअदर, जाको होरमा रोक्कोदर। जमा रोंगो नू। माने निम्है नू अन्ने काफी एकता रई बा। हाँ। एकता रई और एकता रई, इसन जमा इन्द्रिम भी मीटिंग मंजा मला, तो साथे में जमा रओ। तीनों टोले रओ। मला, इसन इन्द्रिम कोहाँ कारबार मनी तो एन्देर लेको ग्राम सभा। तो ग्राम सभा मने ओन्टा तीनों टोली हिके, तो ग्राम सभा ही अनुसार मनी आद जमा रोकदम। और इसन बात रई कि पद्दा ही हिसाब नू गा पूरा एम तीनों जैसे तीन गो हिसाब हन्नी तिंकन मला, तीनों संगे मोकदम। जे भी कुछ पद्दा ही कारबार मनी तो तीनों हन्नी मोकदम तबेम कारबार मनी। तो इसन भइयो, एन नाम अक्कुन अखड़ा नू इज्जकर रअदत, तो इसन अखड़ा नू ओन्टा ट्रैक्टर रई, और इसन बगल नू एरा लगदन, इसन सोलर लाइट हूँ रई, इदा ओन्टा पक्का ढलाई मंजकी एड़पा, और अड्डन हूँ पद्दा नू पक्का मकान गुट्ठी रई, और नीन बआ लगदय कि नौकरी चाकरी नू सिर्फ दो या तीन झन रअनर। एंग्है बअना रई कि इन्दा तरक्की नीम एकासे ननालदर, एन्ने पक्का एड़पा गुट्ठी, इदा अखड़ा नू एकदम चौगुर्दी पक्का नंजका रई, तो एन्ने विकास ही नलख नीम एकासे नना ओंगा लगदर, एन्देर स्रोत रई निम्है आय की? आय ही स्रोत गा ई सब पक्का गा ते एड़पा धुमकुड़िया ही नामे ते बरचकी रई, ई विधायक फंड ते। अच्छा, ई एड़पा विधायक फंड ते बना लगी? हाँ। माने धुमकुड़िया बना लगी? हाँ, धुमकुड़िया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया कत्था हिके। और ईद गन ते अखड़ा गन इया गे पंचायत लेवल ते स्कीम उरखी छे। अच्छा। आदि पक्का बंचकी रई। माने कि नीम अपन हक और अधिकार खतरी गे काफी जागरूक रअदर लग्गल की एंगा गे। तबे मुखिया गुट्ठिर ती और सरकारी जो योजना रई, अइय्या ती कि नीम फंड गुट्ठी ओथरा ओंगा लगदर हो, आ ओंगा लगदर। एरा लगदन कि इसन खेती बारी गुट्ठी, एन्दरा एन्दरा खेती गुट्ठी नन्दर? इसन बस खेस दिन हम इसन खेती बारी नन्दम आदिम। और दूसरा कुन गर्मी नू सक्सेस दिम मा मनी, अम्म दिम इन्द्रा दिम बहुत कम रई। और रई तो उनका के इन्ना औंदा ही पूरा बा, मा पूरा बा। और इसन अम्म ही स्रोत मल्ला, मल्ला इसन एन्दरा बोरिंग गुट्ठी मल्ला। अच्छा, और ओन्टा कत्था बअदन कि निम्है पद्दा एम इजगो ती टोटो ती बरचकम, तो टोटो ती इजगो ओन्टा डहरे रई। अब काफी उबड़ खाबड़ रई, मने डहरे ठीक मल्ला। हाँ। बरआ, काला बरआ गे काफी तकलीफ देह रई। तो निमा गे काला बरआ गे, जैसे इन्द्रिम नीकिम हॉस्पिटल दिम काना रई या ख़द्दर स्कूल कानर, तो आर गे का काफी दिक्कत मनी, तो इदिन रोड गुट्ठी एकासे, मने नीम एकासे महसूस नन्दर, मने एन्दा कष्ट मनी नीम, अत्तु नीम उरखा गे एकासे चिहुट नन्दर? जे मने रोड गे एम, मने एमा काला बरआ गे तो बहुत दिक्कत रई मने। लेकिन एम काय छोरो एम मुखिया से नू हॉस्टल एमा हूँ जो मा धर रई मुखिया से। एमा गे इसन ई रोड बरई, इसन ओन्टा रई मला, कसे टोली खटवा खाड़ इसन बरते। हाँ। हुदिन एम बाचकस का मुखिया ती, तो मुखिया ती हुजो ती बनो बाचकस। लेकिन हुदिन हुजो ती, तो हुजो ती हूँ काय बेर हुदिन हूँ मेंजकस कन, मने चमरा लिंडा से विधायक से ही फंड ते हुदिन कमओन बाचस, लेकिन हो दो काय बेर बआ लगना, लेकिन हुइया ते हूँ चमरा लिंडा से हूँ, विधायक से हूँ, तनी सन मा ध्यान नना लगस। अच्छा, ये ख़द्दर की लिखना पढ़ना एकासे मनी इसन, काहे कि टोटो हूँ का ढेर गेच्छा रई, काला बरआ गे हूँ दिक्कत रई और मने गुमला हूँ गेच्छा रई, तो एकासे ख़द्दर पढ़ना, एजुकेशन एकासे मना लगी इसन? इसन जे भी इसन ता आलर जेतना भी जे पढ़ता ना है, इच्छुक नहीं बापर रअनर आर मला, जेतना टोटो में तैयार। टोटो में तैयार लगना। हाँ, टोटो में काना। कुल्ली कबाड़ी भी जे भी नन्नर, लेकिन एम्है तो गुमला हेद्दे रई, अंगे अपन काला की हूँ गुमला नू कुल्ली कबाड़ी नना के आर पढ़ाबआ लगी। अजे ऐसे अक्कुन इनिम बआ, एंगा परिवार अक्कुन जेतना टोटो में काना, जब प्राइवेट स्कूल में पढ़ाबआ लगी। आखिर एंगा ख़द्दर एन अनपढ़ मंजकन तो ख़द्दर ही शिक्षा सीखना। निंग्है बअना की मतलब कि भले गरीबी रई या तो आर्थिक स्थिति एन्दा बढ़िया मल्ला, डहरे मल्ला, लेकिन अन्नु निंग्है पूरा प्रयास रई कि ख़द्दर लिखोर पढ़ोर की ओन्टा शिक्षित मनोर और अच्छा आल बनोर और नौकरी चाकरी हूँ नन्ना गे आर गे अगर ख़क्खरो तो बहुत अच्छा बात है। हाँ, हाँ। एन्नेम कत्था रई रा। हाँ। तो इसन एन्देर जनसंख्या एन्दा बग्गे कुँड़ुख़र रई? 1000 लगभग नू रआ। 15,000 है ना? तो बहुत बहुत धइन बअदन निंगन, बहुत उम्दा जानकारी नीन निम्है पद्दा के बारे में। एन्देर ननालदर, एन्देर ननालदर? करदम। एक हनी बिड़ना ती बछरआ लगदर एरा। अच्छा, तो निम्है पद्दा इदिम हिके? तो निम्है पद्दा गा ढेर कोहा रई। तीन गो टुली है। और हाँ, तीन गो टुली रई बआ लगनर। तो एन्देर एन्देर नलख गुट्ठी नन्दर निम्है पद्दा नू? एन्देर एन्देर नलख नन्दर, एकासे पोसरदर? हुरमी किसिम की काम मनी। खेती बारी और? आधा जोगाड़ी नना, गुमला तरा, आधा टोटो तरा। जोगाड़ी गुट्ठी नन्दर? हाँ। मने एड़पा गुट्ठी कमनर चेंदरी भी नलख गुट्ठी नू? हाँ, एन्देर भी नलख। रेजा कुली गुट्ठी। रेजा कुली नन्दर। और निम्है पद्दा तर इट्टा भट्ठा गुट्ठी हूँ कानर? कानर। कानर। अच्छा, कालू आलर कानर। कानर। हिमाचल तरा कानर। हिमाचल प्रदेश हूँ कानर। ई जो कलकत्ता हूँ कानर। पंजाब तरा हूँ कानर। अच्छा, नीम जे रेजा कुली गुट्ठी कादर और इट्टा भट्ठा हूँ कानर एन्ने तेंगा लगदर। तो एंग्है बअना रई कि सरकार तरती की योजना बरई महिला सशक्तिकरण बअनर, महिला सशक्तिकरण। मने महिलार गही ओन्टा ग्रुप कमअर की, अइय्या ती इन्द्रिम नलख, अदी ती सरकार फंड हूँ चिई। जैसे कि मसाला, जैसे महिला मंडल रई। तो अदगो सरकार तरती इन्द्रिम फंड गुट्ठी ख़क्खरई निमा गे। तो इतरू के नीम स्वयंसेवी संस्था बअनर इदिन। तो अत्तु के नीम पैसा हूँ कमाबआ ओंगदर, जैसे कि मसाला गुट्ठी हनी कसना, मसाला कसना, इन्द्रिम पापड़ बेलना, अन्ने गुट्ठी इन्द्रिम घरेलू अचार कमना, घरेलू नलख नना ओंगदर। तो अतरू पैसा कमाबआ ओंगदर, तो एन्ने बेसे तिहा मल नन्दर। तो इबड़न जरूर ननके आपस में महिला मीटिंग ओन्टा समिति कमके और इन्द्रिम नलख ननके अइय्या थोड़ा थोड़ा पूंजी लगबआ की नीम होरमर और अइय्या जे फायदा मनो अदिन नीम खटरके। तो एन्ने किसिम गही नीम जरूर ननके होले पद्दा गे परदा ओंगोर, एड़पा पल्ली परदा ओंगो और निम्है आर्थिक स्थिति, पैसा ढिबा कौड़ी गुट्ठी नू मजबूत मना गे ओंगोर एकासे। तो एन्देर नामे निंग्है? तीन नामे ना? एंग्है उषा किरण बड़ा। और निंग्है? एंग्है पुष्पेन तिर्की। एंग्है रंजिता बकला। बहुत बहुत धइन बखदन निमन कछनखरआ गे। गांव के अंदर थोड़ा आगे जाने पर महिलाओं का पैर धोते हुए मैंने देखा। उराँव समुदाय में यह परंपरा रही है कि दूर से आने वाले मेहमानों का पैर धो करके उसको पोंछते हैं और उसके बाद तेल लगाते हैं। यह एक अनूठा संस्कृति है। इन्ने दबावा। और तनिका ना। उराँव समुदाय में शादी से पहले कई रीति रिवाज, संस्कार, उत्सव और भोज से होकर गुजरना पड़ता है। यहाँ लड़की के घर में पनबराइत या कोहा पाही के लिए लोग आए हुए हैं और यहाँ पर कई तरह की संस्कृति और रीति रिवाज को संपन्न किया जाएगा। बंगायो, इसन जे अक्कुन ढेर बग्गे आलर ख़ोंड़रकर रअनर, नम्है कुँड़ुख़र ख़ोंड़रकर रअनर। हाँ। तो एन्देरगे ख़ोंड़रकर रअनर, इदी के बारे में तेंगोय। बात एन्ने ने, जे भी अक्कु नाम इवंदा बग्गे एन्देरगे रअदत ने, एन्देरगे मुक्कत ने, अक्कु नाम पुना पुना ख़ई होअदत, ख़ेड़ो होअदत, एन्देर नाम इसन बरचकादत नाम। का उन्दिन ख़ई ख़ेड़ो चइल काली का? काली। मा काली। भैया, मा काली। तो अदिन नाम जमा ख़ोंड़दोत, ख़ाड़रोत, तब इसन ख़ई ख़ेड़ो काली। का ढुकुर रअथुर काली। ये बहुत बग्गे को नवा ये बग्गे आलन ख़ोंड़द गोटा दुनिया नू बेद्दत नाम। जब इन्नु इदा तो सुरु सुरु नू ख़ई ख़ेड़ो बेंजा, ईदिम सोभी। तो ईद एन्दरा बेंजा हिके, एन्दरा हिके? बेंजा मल्ली, ईद हिके पनबरते हिके। तो इदिन कोहाँ पाही बअनर, का घरबरी बअनर? कोहाँ पाही बअनर। और घरबरी एन्दरन बअनर? घरबरी का बरचका दरा बारिम बरचका दरा बाली का, मुँह दिखानी बअनर अदी। मुँह दिखानी बअनर। हो, अब बाली साथ में बरचका ने, अदे कितनी उंडा, डोड्डा उंडा, मुँह जे भी चिन्हारो चिचका आनर, इन्ने मनी। तो अक्कुन जे इसन नीन बाचके एन्दर पन, एन्दर बाचके? पनबरतई। पनबरतई, है ना? पनबरतई, इदिन कोहाँ पाही हूँ बअनर। इदिन कोहाँ पाही हिके। तो ई कोहाँ पाही नू या पनबरतई नू एन्देर एन्देर नेग जोग ननर? ई अक्कुन मुक्कर ख़ोरा दिन, अइय्या में मनो कालेन रओन जे। पनबरतई नू एन्देर हमा लग्गो अइय्या, सिर्फ अक्कुन निंगा गे तैया अक्कुन उरकुर ख़द्दर ने। जोंख़र गे बिंदु नू हन्नी खतना मनो, अइय्या बग्गे कुक्की हुई, पतियर बग्गे होनर दिन बल्लो ने। इसन दे जे मना मनो ने, और एकोला हन्नी बेंजा मनो उला कुक्की हो, पट्टर को बारी, आ तंग्है गे पैसा। तो पनबरतई नू एन्देर, मने नेग एन्दरा मनी, एन्देर नन्नर असन? नेग एन्देर मना अक्कुन नीन एरते राखे नीन, नेग एन्देर मना ती। अदिन एन्देर बअनर नेगन? अद पनबरतई बअनर अदिन, पनबरतई बअनर। पनबरतई दिम का। लेकिन मुक्कर अक्कुन एरके मुक्कर ही काम आन। तो अदिन मुक्कर नन्नर नेग जोग जे ने ननी? मुक्कर काम हिके, मेतर काम मल्ला। अदिन पहान पुजारर मा नन्नर? मला। पहान पुजार आगेम नंजर चा। आ पहान पुजार एन्देर नंजर? आगेम नंजर, देव नंजर नंजर, पास धरती पूजा नंजर, हुरमी पूजा नंजर ने। औला नंजर के नन्ना रोना नोखा बजर नायगर पूजा औला जिम्मा चिच्चर, जिम्मा चिच्चकन रहा। लेकिन अक्कुन नम्है हिके, अक्कुन ना कोहाँ पाही को नन पनबरतई नन ने। और एन्देर एन्देर नन्नर? हाँ, लगे। एन्देर एन्देर नन्नर? मने कुक्कोस तरतर कुक्कोय गे एड़पा बरनर। और कुक्कोय तरतर कुक्कोस एड़पा कानर। इसन बरनर के एन्देर नन्नर? अदला बदली का दत्ती। अदला बदली। ओन्टा तस ममा भी अख़दे मला। ओन्टा बराती मनी, ओन्टा पन बरात मनी, तो ई पन बरात हिके। और बराती एन्दरा हिके तो? बराती एन्दरा अक्कुन आर पहान और बरात बरओर आर। ता मला कुक्को मने ई छोटे बराती हिके ई बा? छोटे हिके। लड़की तरती हिके। छोटे बराती। लड़की तरती और कुक्को तरती और मनो। और नेला कम जेम। और मनो, और मनो। प्रांगण में लिपाई हो रहा है और यह एक विशेष प्रयोजन के लिए लिपाई कर रहे हैं। ये लिपाई के स्थान पर एक विशेष प्रकार का चिन्ह बनाते हैं, ब्लॉक्स में बनाते हैं और यह ब्लॉक्स, उन्हें डब्बा डब्बा बनाते हैं और यह डब्बा या ब्लॉक्स जोड़े में नहीं होना चाहिए, जैसे 9 या 13 होना चाहिए। और इस चिन्ह को बनाने के लिए कुछ विशेष सामग्री है, जैसे चावल के आटे का लेप, सिंदूर, राख और भी इसमें सामग्रियाँ लगते हैं। और ये चिन्ह बनाने के बाद उसमें सिंदूर वगैरह लगा करके पूजा करते हैं और उसके बाद इस जगह को पूर्ण रूप से पवित्र किया जाता है। पवित्र करने के बाद इस जगह पर नया चटाई बिछाया जाता है और उस नए चटाई के ऊपर में उल्टा पत्तल रखते हैं और उस उल्टे पत्तल पर कन्या को बैठाया जाता है और कन्या के साथ जो लड़कियां उनका साथ देने के लिए आती हैं, उन्हें भी उल्टे पत्तल पर बैठाते हैं। इतना बात नहीं बोलते हैं ना। यहाँ पर आप देखेंगे कि शादी करने वाली लड़की, जो शादी करने वाली है, उसके साथ में एक सहेली भी खड़ी है और दोनों के सिर पर घड़ा रखा हुआ है। यहाँ घड़े में कुछ पीने का द्रव है और इस घड़े को मेहमानों के लिए देने के लिए वे लोग खड़ी हैं। कुछ ही क्षणों में मेहमान उनके सर से घड़ा को उतारेंगे और ले जाएंगे। बहुत मज़ेदार यहाँ पर रोचक बातें होती हैं, आप गौर से देखिए। कुछ समझा आपने कि यहाँ हो क्या रहा है? यहाँ पर आप देख रहे हैं कुछ लड़कों को लड़कियों के सिर से घड़ा लेने की कोशिश किए और उसमें वो लोग सक्सेस हुए। घड़ा तो ले गए, लेकिन वहाँ लड़की पक्ष वाले, लड़कियाँ और कुछ महिलाएं भी घड़ा के नीचे जो बेस होता है, जिसको नेठो कहा जाता है, कुड़ुख में बिंडो कहते हैं, उस बिंडो को वे लोग तब तक नहीं देती हैं जब तक कि उनके लिए कुछ पैसे जो वे लोग मांगती हैं, उसको वे लोग नहीं दे देते हैं। बहुत मज़ा आ जाता है, छीना झपटी होता है और बहुत ही मनोरंजक यह घटना होती है। देखिए। दूल्हा पक्ष के लोग और दूल्हे का नाते रिश्तेदार उनके परिवार के लोग कन्या से यहाँ मिलने आते हैं और साथ में उनकी सहेली से भी मिलते हैं। उसके बाद उन्हें साड़ियाँ और कपड़े और उपहार भेंट स्वरूप देते हैं और यहीं पर उनको जो भी गहने वगैरह, चूड़ियाँ, गहना देना होता है, उसे यहीं पर देते हैं। दूल्हे पक्ष से पूरे गांव के लोग आते हैं और सभी कुछ न कुछ उपहार या कपड़े लेकर आते हैं और कन्या को यहाँ ढकते हैं या पहनाते हैं। नीम अम्बा बआ। ना, नीम अक्कुन गोड़ लगो। नीम खट्टा लड़का। और एन्देर, हाँ, सर। एन्देर बअना रई, बआ। हाँ, बआ, आगे बअना रई, फटाफट बआ। मला, अच्छा। कोनो बअना मल। हाँ। नीम दरा इदी, माने कि ये अपन, नीम अपन दरा। हाँ, अपन, अपन। और ये क्या हो रहा है? यहाँ पर पुरुष लोग यहाँ पर चटाई पर बैठे हैं और काफ़ी नोक-झोंक करते हैं, आपस में बहस करते हैं। ऐसा लगता है कि लोग आपस में लड़ भिड़ेंगे और एक दूसरे को मारपीट कर देंगे। एक्चुअल में यहाँ पर समदो और समदी जुड़ाव का यह रिवाज है। यहाँ पर लड़की पक्ष और लड़का पक्ष के, दोनों पक्ष के पुरुष लोग यहाँ बैठते हैं। यहाँ महिलाओं का रोल नहीं होता। और ये लोग एक विशेष तरीके से दोना में कुछ हंडिया और कुछ द्रव्य चीज़ें ला करके और एक विशेष पद्धति से समधी जोड़ाने का रिवाज करते हैं। आप इसे देखिए और खुद समझिए। अरे तो नीम सारा खड़िया मोर नीम किस्ता ला रे जरा खोर हो। किस्ता रे इधर का हो। अच्छा, देख, देख, भैया। अगर आदिवासी के आग तक ओकर के कत्था नॉलेज उड़े ही के। मगर इदी परंपरा रो कोनो। हाँ, दोना ती। तो दोना ती नीम आगे चुरको तब मला। हाँ। मला आगे उदिन हन्नी नंजनी होर ताम नी। मला तेल मखाई ख़ोख़ा नू मनो। आगेम तेल मखाई मनो कोरले गड़बड़ रोर कालो। अच्छा, जरा, जरा, जरा आगे ना, ना, दिन मन। तो नीन कुजरस ही ना चुरका। हाँ, चुरका तो तिसार समदिन ना, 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 बात चुरका। मला ईस चुरका, तब ईस चुरकी से ना होते हम चुरका। सार समदी मना ले बात चुरका। हाँ। नीन आगे चुरका। इससे बड़ा, इससे ना तुती बड़ा है, बस बड़ा ना रहा, यहाँ पर यार। हाँ, चुरका तब ना, खेत ना नहीं। मला, ए, मा मना, नीन इसकी ना मना, नीन इस निंगे ना मना। हाँ, और खेत ना मना सीधा। तो बलदा होले उक्का इंतजार। उक्का इंतजार। अच्छा, चिआ इन होआ का दम। अरे, मैं जिया गिरा। नहीं, चुप। नहीं, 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 नहीं। सर समदी जोड़ा दम बढ़िया से ना, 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 ना। कुजरा तिरकी नू। आगे तक दम दे, पाछे तक। कुजरा तिरकी नू। बढ़िया से सही से। कुजरा तिरकी नू सर समदी। ए ना, जो तनी ये अच्छा, अच्छा, और तिरकी भाई यार। ए ते, सेरना तो सेरना तो धरती ती। धरती ती। मोकरो धरती नू तो चुरका। धरती ती। तीन दिन बाद तनी है। और तीन दाव नहीं। हाँ, नहीं, तीन बेर आसिन नना चाहे, के बेर नना चाहे, तीन दिन पाँच बेर नना। आसिन तीन बेर नना चाहे। बाल बच्चा लोग, बाल बच्चा लोग। साइज बरा कच्ची। एदे में नेता मनना चाहिए। बाबू बनना चाहिए। ठीक बा। गलती माँ बाप को मिल। 12 मास, 12 मास तो धीमा घटना सी बा। 12 मास तो धीमा घटना सी कुल। अरे इसिन बात अगर मला, मतलब तीन, आगे का कुल मोकरो, मोकरो मला हिके। मोकरो हिके। कुजुरु, कुजुरु, कुजुरु इधर मोकरो। मोकरो और सेनगातू, धरती माता और कुजुर और तिरका तीर सार समझी ना दाम। खर्रा नू, नू बाजू डार नू खेदार रो। लू मधु, हाथ के दूधी होना के दूधी मा करना चाहिए। 12 मास में। 12 मास, 12 मास अगर तामस रो, तामस के मरना चाहिए, खर्रा रो, खर्रा के मरना चाहिए। तो सबके हालत होना चाहिए, ये धरती माता, माही धरती माता, पिता परमेश्वर। जय सारना आयो, जय महादेव बाबा, जय। जय माँ। धरती माता, पूरा राजी। अक्कुन नीम हरा दर एम जीता की हो आदम। जय धरती माता, जय पिता परमेश्वर, जय सरना माय, जय सूरज महाराज, जय चंद्रमा, सुख शांति आनंद। और, पाँच भाई। और, हाँ, मन की, एम इधर गिरा था। ऐसे एम बुड़बा की एकदम एम गलत था ना। बा, धीरे धीरे बा, जिया नु बा, आप अंदाज का। अरे तो मोकरो धरती माता और सेनगातू धरती माता। धीरे धीरे बा। हाँ, मला इंदे के बाउन धीरे धीरे। अरे बा, सेनगातू धरती माता और सरा बा। नहीं तो तिरकी और सरा बा रे भाई। सा समझी ना दाम, सुख शांति आनंद किया, हाथ हरा ती लुरु बसो, लुरुंग बुरुंग मरना चाहिए। टोला पारा ती फले फूले आनंद रहना चाहिए। सुख शांति आनंद। और तू भी रहना चाहिए। पाँच और मन जाबू बकरी। गिंज के। माने के, कहा ने कि दारू पिए में माते लरू। अच्छा, दाई, जाओ, अच्छा, दाई। अन्य मान। अच्छा, मान जा। पैसा कौड़ी कहाँ पर आजकल? मला, पैसा जमा खत्म। हाँ, और मजा करो। अच्छा, इन्हें, ओना, ने का पढ़ाई कर रही? मला, मला, अभी ना। सूरज बेटस की पही बरचकस के। और इन्ना नम्है जो कार्यक्रम नू नम्है जे चुमान जैसन मंजा नम्है पही उल्ला। अदी गे पेल्लो गे साड़ी मंजा, इन्दा गे 10 पीस साड़ी मंजा, 9 पीस पेटीकोट मंजकी रई, और टोटल पैसा मंजकी रई 19,356 रुपया मंजकी रई। 19,056 रुपया। 356 रुपया। अदिन इन्ना अक्कुन संदो बगर गे बराबर। जोहार। तली भज्जन होता, पेल्लो उतारा का तो पेल्लो के भर होता। तीन तरह होता कि ने लकाल के बाद। हाँ, ये हमरा दाम। इदिन तली कुछ। जय आयो बाबा। मंजा।